हिकिड़ो माण्हू कमाई कंदो आहे, कसब कंदो आहे पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़, ऐं ॿियो इंसान अमल करे थो, कसब करे थो अलाह ऐं अलाह जे रसूल जे हुक्म जे मुताबिक़। अलाह वटि इनाम उन बहाने खे मिलंदो, रब तबारक व तआला वटि उहो इंसान पंहिंजे आला मक़ाम खे हासिल कंदो जंहिं रब खे राज़ी कयो, जंहिं रसूल खे इताअत सां राज़ी कयो, अलाह खे इबादत सां राज़ी कयईं, अलाह जे फ़रमान ते हलियो। ऐं उहो इंसान दुनिया में जो ख़्वाब ख़ासिर थी निकिरंदो, जंहिं दुनिया में कसब त कयो पर पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़, पेट भरियईं पंहिंजे ख़्वाहिश जे मुताबिक़, हथनि खां कमु वरितईं पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़, अखियुनि जी नज़र खां कमु वरितईं पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़, कननि सां आवाज़ ॿुधईं पर पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़, पेरनि सां पंधु कयईं पर पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़, पंहिंजे नफ़्स जे चाहत जे मुताबिक़ दुनिया में चुरपुर कई। अल्लाह तबारक व तआला ही क़ुरान मोकिले करे असां इंसाननि खे पंहिंजे तरफ़ां तालीम ॾेई करे असांखे सम्झाए थो त दुनिया में ज़िंदगी बसर कयो, दुनिया जे अंदरि पंहिंजो पेट पालियो, दुनिया में अखियुनि सां असांजे तख़लीक़ात जो मुशाहिदो कयो, पंहिंजे उज़वनि सां कसब कयो, पर पंहिंजे मर्ज़ी सां न, मुंहिंजे हुक्मनि जी माता। फरमाए वमन यूक़ शुह नफ़्सिही फ़उलाइक हुमुल मुफ़्लिहून, जंहिं पाण खे नफ़्स जे ख़्वाहिशात खां बचायो, कसब त कयईं पर पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़ न कयईं, अलाह ऐं अलाह जे रसूल जे हुक्म जे मुताबिक़ कयईं, इहो कामयाब थियो। फरमाए मन युतिअ अल्लाह व रसूलहू फ़क़द फ़ाज़ फ़ौज़न अज़ीमा, जंहिं दुनिया जे अंदरि कसब कयो, कमाई कयईं, अमल कयईं, पर अलाह ऐं अलाह जे रसूल जे हुक्म जे इताअत में रही करे, रब जे फरमान में रही करे, अल्लाह ताला फरमाए थो इहो ई वॾी कामयाबी खे पहुचंदो। इहो इंसान दुनिया में जो वॾी इज़त हासिल करे निकिरंदो ऐं आख़िरत में इन जो मक़ाम ठहंदो। इन्नल लज़ीना आमनू व अमिलु सालिहात कानत लहुम जन्नातुल फिरदौस नुज़ुला खालिदीन फ़ीहा ला यबग़ूना अन्हा हिवला। जन दुनिया में रही करे अल्लाह जे फरमान ते यकीन रखियो, खुदा जे ज़ात ते ईमान आंदो, पैगंबर के सचो समझो ऐं पोइ अमाल सालिह जो इर्तिकाब कयो, भला अमल कयूं, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल खे राज़ी कयूं, ख़ल्क़ खुदा खे राज़ी कयूं जे ख़िदमत सां, दुनिया में परायो हक़ न खाधऊं, ज़ुल्म न कयूं, ना हक़ न कयूं, कंहिंजी हक़ तलफ़ी न कयूं, अमानतदार थी करे दुनिया में रहिया, इफ़त ऐं पाक दामनी सां रहिया, हलाल वापरायूं, हराम खां परे भॻा। अल्लाह ताला फरमाए थो कानत लहुम जन्नातुल फिरदौस नुज़ुला, असां वटि उन्हनि जो मक़ाम आहे, असां वटि उन्हनि जी इज़त आहे। अहिड़ो मक़ाम ऐं अहिड़ी जाइ ॾींदासीं उन्हनि खे जो कॾहिं बि उन जाइ मां निकिरण जी तमन्ना ई कोन कंदा। एॾो अल्लाह ताला उनखे पंहिंजे रज़ा जे मक़ाम में रहाए थो। ऐं जेकॾहिं अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जी नाफ़रमानी थिए थी त पोइ रब तबारक व तआला उन्हनि जो तज़किरो बि क़ुरान करीम जे अंदरि कयो आहे।
फरमाई इन लदैना अनकालम व जहीम व तामन ज़ा गुस्सतिन व अज़ाबन अलीमा। जेको पंहिंजी मर्ज़ी हलाईंदो, हलाल खे छॾे हराम वापराईंदो ऐं ज़ुल्म जा कम करे आयो ऐं ख़ल्क़ ख़ुदा खे ईज़ाए दुनिया जे अंदरि शैतान जो पासो वरितई, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे फ़रमान खे पुठी ॾिनई। अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे लाइ फरमाए थो त उन्हनि जे लाइ असां वटि हथकड़ियूं बि आहिनि, जहन्नम जी बाहि बि आहे ऐं तरह तरह जी सज़ा उन्हनि खे उते मिलंदी ऐं खाधो उन्हनि खे अहिड़ो मिलंदो जेको न हेठि वञी सघंदो न ॿाहिरि कढी सघंदा, निड़ीअ में घुट करण वारो। ला यकादु युसीगु वयातीहिल मौत मिन कुल्ल मकान वमा हुव बिमय्यित वमिन वराइहि अज़ाबुन गलीज़। उहो माण्हू जेको दुनिया में पंहिंजे ख़्वाहिशात खे पूरो करे थो। अज़ीज़ो, ही दुनिया असांजे लाइ दारुल अमल आहे, ही अमल जो घर आहे। फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पाण फरमायूं दुनिया मज़रतुल आख़िरा, पोख जी जाइ थो हीअ दुनिया। पोइ जेको माण्हू जहिड़ी पोख पोखींदो ओड़ी पोख लुणंदो। लिहाज़ा इंसान दुनिया में हतल मक़दूर या कोशिश करे त मूंखे हक़ ऐं सच ते हलणो, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल खे राज़ी करणो आहे, ऐं मूंखे दुनिया में हलाल खाइणो आहे, ऐं दुनिया जे अंदरि मूंखे कंहिंसां ज़ुल्म ऐं ज़्यादती कंहिंसां ॾाढ न आहे करणो। अमल जो मैदान ही आहे। अल्लाह रब्बुल आलमीन इन क़ुरान पाक जे हिन आयात मुबारक जे अंदरि सभ खां पहिरें नंबर में जेको इंसान जे निजात जो दारो मदार आहे अक़ीदे जे बुनियाद, उन अक़ाइद जो सबक़ ॾिए थो त पंहिंजे अक़ीदे में इहा शइ पैदा कयो, पंहिंजे दिलि में हिन शइ खे विहारियो त हिन अर्ज़ो समाज जो ख़ालिक़ रब तबारक व तआला आहे। ज़मीन आसमान खे पैदा करण वारो अल्लाह रब्बुल आलमीन आहे। ऐं इन अल्लाह रब्बुल आलमीन जो तसरुफ़ इन ज़मीन आसमान में तसरुफ़ बि उन्ही जो आहे, हुकुम बि उन्ही जो हलंदो, ॿिए जो न हुकुम हलंदो न ॿिए जो तसरुफ़ बि आहे। अल्लाह रब्बुल आलमीन पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम खे फरमाए थो, ऐं नबी इहे जेके बुतनि खे पूॼनि था, जेके माखों सवाइ गैरनि खे पंहिंजो मुश्किल कुशा ऐं हाजत रवा सम्झनि था, इन खां पुछा त कर अमन ख़लक़ समावात वल, अर्ज़ो समा खे कंहिं पैदा कयो आहे? व अंज़ल लकुम मिन समाए मां, आसमान मां तव्हांजे लाइ पाणी खे नाज़ुल कयईं। व अंबतना बि हदाइक ज़ात बहज मा कान लकुम अन तुंबितू शजरा। अल्लाह फरमाए थो तव्हां हड़ ई गॾिजो, तव्हां ज़मीन में हिकिड़ो तीलो बि नथा कढी सघो पिया। मुंहिंजो तसरुफ़ हले, मुंहिंजो हुकुम हले थो। इन ज़मीन मां सलाह माथो फुटायां, आसमान मां पाणी माथो आणियां, उन पाणीअ जे ज़रिए
ज़मीन के सैराब मां थो कयां, पोइ ईअं न आहे त ज़मीन सैराब थी वई त सलो ॾे, न, पोइ वरी त मुंहिंजो हुकुम हलंदो, जिते मां चाहींदुसि उते सलो फुटंदो। मा कान लकुम अन तुंबितू शजरा अलाह माल, रब साईं फरमाए थो ॿी का कुवत आहे मूंसां तव्हां सभिनी खे, को माण्हू झंडे खे सजदो करे थो, को कंडे खे सजदो करे थो, को कुबे खे सजदो करे थो, को खपड़ खे सजदो करे थो, को कंहिंखे सजदो करे थो, को बुत खे सजदो करे थो, को कंहिं क़बर खे, को काथे, को काथे। अलाह फरमाए थो ख़बर जो उन्हनि जो हुकुम हलंदो, ग़ैर जो हुकुम हलंदो। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो बल हम कौम यादिलून, भले क्या कौम आहे जेका ज़्यादती करे थी। अल्लाह तबारक व तआला जो छा मक़ाम, उन रब साईं जी छा कुवत, ऐं उन जी कहिड़ी ताक़त, ऐं उन जो केॾो वॾो तसरुफ़, ऐं उन जी केॾी वरी दुनिया जे हर शइ ते गिरफ़्त, ऐं सभिनी मख़लूक़ात ते नज़र, ईअं केरु थो करे सघे। अला माल, रब साईं फरमाए थो छा मां अलाह सां गॾु ॿियो आहे को जंहिंखे एॾी वॾी ताक़त हो। अल्लाह तबारक व तआला इहा शइ असांखे सम्झाए थो त तव्हांजे दिलो दिमाग़ में, तव्हांजे ज़हन में ऐं तव्हांजे फ़िक्र में, अक़ीदे में इहा शइ पेवस्त थी वञे त ख़ुदा खां सवाइ कोई कोन्हे को, बसि इन शइ ते यकीन रखो त ख़ुदा खां सवाइ ॿिए खे एॾी वॾी ताक़त न आहे। फरमाई अमन जाल अर्ज़ करारा, ज़मीन पाणी ते आहे, हीअ ज़मीन पाणी ते आहे, इहा ज़मीन ॿेड़ी जीअं पाणी में लुॾंदी आहे ईअं लुॾंदी ही। इन ज़मीन में अल्लाह तबारक व तआला जबल खोड़िया, जाॾे बि तव्हां वेंदो तव्हांखे जबल ई जबल नज़र ईंदा, इहे जेॾा मथे आहिनि एॾा हेठि आहिनि। ईअं ज़मीन खे ख़ुदा बंदि करे छॾियो, ज़मीन खे करार ॾेई छॾियो, ज़मीन बेहिजी वई, धुॾण खां लुॾण खां हिकु जाइ ते मज़बूत थी वई। अलाह फरमाए थो त इन खे मज़बूत कंहिं कयो, इहा कुवत कंहिं कई, ये पहाड़ कंहिं पैदा कया, कंहिंखे बि ताक़त कान्हे। असां मख़लूक आहियूं, उहे माण्हू अकुल जा अंधा आहिनि जेके मख़लूक खे ख़ालिक सां शरीक करनि था। मख़लूक खे ख़ालिक सां शरीक, जेका कुवत ख़ालिक अकबर खे आहे उहा मख़लूक खे काॾों थींदी। ख़ालिसतन अल्लाह तबारक व तआला हिन क़ुरान पाक जे इन्हनि आयात मुबारक जे अंदरि अल्लाह रब्बुल आलमीन असांखे सबक़ पंहिंजे कुवत, पंहिंजे ताक़त ऐं पंहिंजे मक़ाम जे तरफ़ तवजो ॾियारे थो। लिहाज़ा असांखे इहो अक़ीदो रखिणो आहे त ख़ुदा खां सवाइ ॿी सभु मख़लूक आहे। हे माण्हू जेके क़बरनि खे सजदो करनि था, ग़ैर जॻहियूं पंहिंजूं मुरादूं पेश करनि था, पंहिंजे ख़ैर ऐं शर जो मालिक ग़ैर खे सम्झनि था। अल्लाह फरमाए थो उनखे इहा बि ख़बर न आहे, वमा यशुरून इहा न युबसून, असां कॾहिं उथंदासीं इहा बि ख़बर कान। कलमे वारो हे त अल्लाह तबारक व तआला हड़नी इंसाननि खे सबक़ ॾिए थो, पर कलमे वारनि खे अल्लाह तबारक व तआला वरी क़ुरान पाक में ख़ुसूसन हिदायत फरमाए थो, या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह, ऐं ईमान वारो सभ खां पहिरें नंबर में ख़ुदा जो ख़ौफ़।
नक़ूलु क़ौलन सदीदा, ॻाल्हि सची ॻाल्हि आहे, ज़ुबान सां सच ॻाल्हि आहे। ॿी जाइ ते फरमाए या अय्युहल्लज़ीना आमनू उदख़ुलू फ़िस्सिल्मि काफ़ा, ऐं ईमान वारो इस्लाम में पूरे जा पूरा दाख़िल थियो। अहिड़े नमूने सां जीअं पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम दुनिया जे अंदरि जेका अल्लाह रब्बुल आलमीन जी हीअ तालीम आम कई ऐं हज़ूर इहा तालीम पढ़ाई ऐं इन तालीम ते अमल जो तरीक़ो सेखारियऊं ऐं पोइ सहाबा किराम हज़ूर जन वटि इहा तालीम पढ़िया ऐं सहाबा किराम जेके वरी हज़ूर सां गॾिजी करे जेके दीन जा कम कया, अॼु कलमे वारे खे इहे कम कंदा आहिनि। असांखे हज़ूर जन दुनिया में सिर्फ़ु निमाज़ पढ़णु कोन सेखारी, सिर्फ़ु रोज़ो रखणु कोन सेखारियो, सिर्फ़ु हज जो तरीक़ो हज़ूर कोन सेखारियो, ज़कात जे ॾियण जो तरीक़ो हज़ूर कोन सेखारियो, पूरी ज़िंदगी जो सबक़ ॾिनो। जेके भी शोबा आहे ज़िंदगी सां जेके शयूं तालुक़ रखनि थियूं, पाण फरमायूं बुइस्तु बिस्सैफ, अल्लाह रब्बुल आलमीन मूंखे तलवार सां मोकिलियो आहे। ॿी जाइ ते फरमायो त बुइस्तु मुअल्लिमा, अल्लाह मूंखे तव्हांखे सेखारण जे लाइ मोकिलियो आहे त मां तव्हांखे सेखारियां, बहैसियत उस्ताद जे करे मूंखे तव्हां ॾे मोकिलियो अथई। इहो क़ुरान सॼो मुआशरती ज़िंदगी सां भरियो पियो आहे।